पिछले सेशन में हमने आपसे डिस्कस किया था कि स्पीच, लैंग्वेज एंड कम्युनिकेशन क्या होती है। बेसिकली ये तीनों टर्म्स हमारे प्रोफेशन की फाउंडेशन है और इन्हीं तीनों टर्म्स पर हमारी फील्ड बेस करती है। अक्सर जनरल पब्लिक से हम ये सुनते हैं कि स्पीच थेरेपिस्ट स्पीच टीचर होते हैं और हम लोग होते हैं जो कि स्पीच सिखाते हैं। जस्ट बिकॉज ऑफ लिमिटेड नॉलेज एंड लैक ऑफ अवेयरनेस हमारी सोसाइटी को बहुत सारी डिसऑर्डर्स के बारे में पता ही नहीं है कि हम क्या काम करते हैं। आज के सेशन को एक अवेयरनेस सेशन बनाते हुए हम आपको स्पीच, लैंग्वेज एंड कम्युनिकेशन डिसऑर्डर्स के बारे में बताएंगे। मेरा नाम है शाजिया खान और मैं स्पीच एंड लैंग्वेज पैथोलॉजिस्ट हूँ और GMT रिहैब सेंटर की तमाम ब्रांचेस में अपनी सर्विस प्रोवाइड करती हूँ। स्पीच थेरेपिस्ट जिन डिसऑर्डर्स पे काम करते हैं उनको हम 3 मेन कैटेगरीज में डिवाइड करते हैं: स्पीच डिसऑर्डर, लैंग्वेज डिसऑर्डर एंड कम्युनिकेशन डिसऑर्डर। आज के सेशन में हम सिर्फ स्पीच डिसऑर्डर को कवर करेंगे। जैसे कि हमने आपको बताया था कि स्पीच के 3 मेन कंपोनेंट्स होते हैं। नंबर 1 इज आर्टिकुलेशन, नंबर 2 इज फ्लुएंसी एंड नंबर 3 इज वॉइस। स्पीच डिसऑर्डर्स क्या होते हैं ये जानने के लिए हमें ये पता होना चाहिए कि स्पीच क्या होती है। स्पीच इज़ अ प्रोडक्शन ऑफ साउंड और ये जो आवाज़ आप सुन रहे हैं इस आवाज़ में ख़राबी स्पीच डिसऑर्डर कहलाती है। अब स्पीच डिसऑर्डर्स को फर्दर समझने के लिए हम स्पीच के तीनों कंपोनेंट्स की बेसिस पर आपको इनके डिसऑर्डर्स के बारे में बताएंगे। सबसे पहले आता है आर्टिकुलेशन। आर्टिकुलेशन क्या था? आर्टिकुलेशन से मुराद हमारे वो आर्टिकुलेटर्स हैं जो स्पीच प्रोड्यूस करने में हेल्प करते हैं या हमारे स्पीच ऑर्गन्स जो कि आवाज़ बनाने में हेल्प करते हैं। आर्टिकुलेशन में अगर ख़राबी हो जाए तो हमारा प्रोनाउंसिएशन डिसऑर्डर आ जाता है या हमारे तलफ़्फ़ुज़ ख़राब हो जाते हैं और हमारी स्पीच अनइंटेलिजिबल हो जाती है या ना समझ में आने वाली स्पीच हो जाती है। आर्टिकुलेशन में ख़राबी होगी तो हम इसे स्पीच साउंड डिसऑर्डर कहेंगे या फोनेटिक डिसऑर्डर कहेंगे। सेकंड कंपोनेंट ऑफ स्पीच हमारा फ्लुएंसी है। अब फ्लुएंसी में ख़राबी हो जाने से या जो डिसऑर्डर होगा वो फ्लुएंसी डिसऑर्डर कहलाएगा। इसकी भी 2 टाइप्स हैं। या तो आपकी वॉइस फ्लुएंसी बहुत डिस्टर्ब हो रही है, आप रुक रुक कर बोल रहे हैं, अटक अटक कर बोल रहे हैं, जिसे हम हकलाहट कहते हैं और इसमें ब्रेकिंग भी आती है, इसमें पॉजेस भी आते हैं, इसमें रिपीटेशन ऑफ साउंड्स और वर्ड्स भी होते हैं। इस टाइप की फ्लुएंसी डिसऑर्डर को हकलाहट या स्टैमरिंग कहते हैं और इसका सेकंड पार्ट जो होता है वो होता है क्लटरिंग। इसमें आप बहुत ओवर फास्ट स्पीड से बोल रहे होते हैं और क्योंकि ये भी हमारी साउंड प्रोडक्शन इससे हमारी मीनिंग इफेक्ट नहीं करती, ये हमारी स्पीच का डिसऑर्डर है, तो ये फ्लुएंसी डिसऑर्डर भी हमारा स्पीच का डिसऑर्डर कहलाता है। थर्ड कंपोनेंट ऑफ स्पीच इज वॉइस डिसऑर्डर। अब वॉइस इज बेसिकली बेस करता है पिच, लाउडनेस एंड ओवरऑल क्वालिटी ऑफ स्पीच। अक्सर हमने देखा है कुछ लोगों की आवाज़ बहुत ज़्यादा भारी होती है और कुछ लोगों की आवाज़ बहुत ज़्यादा बारीक होती है और कुछ लोग ऐसे भी होते हैं जिनकी आवाज़ में रेजोनेटिक इश्यूज़ होते हैं। लाइक उनकी आवाज़ या तो बहुत ज़्यादा नाक में होती है या फिर बिल्कुल ही उनकी आवाज़ में रेजोनेटिक साउंड्स ही नहीं आते। तो इस तरह की आवाज़ की जो ख़राबी होती है उसको वॉइस डिसऑर्डर कहते हैं और ये भी स्पीच डिसऑर्डर का पार्ट होते हैं। अब तक हमने आपको स्पीच डिसऑर्डर जो डिफ़ाइन किए हैं वो स्पीच के तीनों कंपोनेंट्स की बेसिस पे किए हैं, लाइक आर्टिकुलेशन डिसऑर्डर्स, फ्लुएंसी डिसऑर्डर एंड वॉइस डिसऑर्डर। इन तमाम डिसऑर्डर्स को हम फर्दर 4 कैटेगरीज में डिवाइड कर सकते हैं और इसमें सबसे पहली जो टाइप है हमारी स्ट्रक्चरल डिसऑर्डर, जिसको हम ऑर्गेनिक डिसऑर्डर्स कहते हैं। स्ट्रक्चरल डिसऑर्डर जैसे कि नाम से जाहिर है ये ऑर्गेनिक डिसऑर्डर कि ये वो डिसऑर्डर्स होते हैं जो कुदरती तौर पर किसी डेफिसिट की वजह से, किसी ख़राबी की या किसी नुक्स की वजह से आते हैं। जैसे कि अक्सर हम देखते हैं कि कुछ लोगों को क्लैफ्ट होता है, क्लैफ्ट ऑन लिप, क्लैफ्ट ऑन पैलेट, मतलब उनके ज़बान उनके तालू का कटा हुआ होना या उनकी लिप्स का कटा हुआ होना, ये उनकी जो स्पीच डिसऑर्डर की वजह बन सकती है, क्योंकि स्पीच बेसिकली बनती ही हमारे आर्टिकुलेटर्स की मदद से है। आर्टिकुलेटर्स के फंक्शन से हम आवाज़ प्रोड्यूस करते हैं और आवाज़ की इंटेलिजिबिलिटी हमारे आर्टिकुलेटर की परफॉर्मेंस पे बेस करती है। तो अगर वहाँ क्लैफ्ट है तो डेफिनेटली वॉइस डिसऑर्डर या स्पीच डिसऑर्डर या दूसरा कोई भी स्पीच डिसऑर्डर हो सकता है। तो ये डिसऑर्डर्स आपके क्लैफ्ट होने की वजह से भी हो सकते हैं। बाज़ औक़ात किसी बच्चे की टंग बिल्कुल टंग टाई होता है या ज़बान के नीचे की जो झिल्ली होती है वो बहुत ज़्यादा बड़ी होती है, जिसको हम टंग टाई कहते हैं और ऐसे केसेस में भी अक्सर लिस्पिंग के
جو کمپلینس ہوتی ہیں وہ ہمارے پاس آتی ہیں. اس کے علاوہ ضرورت سے زیادہ زبان کا بڑا ہونا بھی ہم میں آرٹیکولیشن ایرر ڈیولپ کر سکتا ہے. اور اکثر کیسز میں ہمارے جو فرنٹل ٹیتھ ہوتے ہیں ان میں اگر فرنٹل ٹیتھ نہیں ہے, آپ کے ساتھ ڈینٹل ایشوز ہیں کسی قسم کے, تو آپ اس کا ساؤنڈ پروڈیوس نہیں کر سکتے, کیونکہ اس کا ساؤنڈ پروڈیوس کرنے کے لیے آپ کے فرنٹل ٹیتھ کی پرفارمنس یا ان کی پارٹیسپیشن چاہیے ہوتی ہے. تو اس طرح کے جو ڈس آرڈرز ہیں وہ آپ کے اسٹرکچرل ایرر کی وجہ سے آ رہے ہوتے ہیں, اور آپ کا جو قدرتی اسٹرکچر آف اسپیچ پروڈکشن ہوتا ہے وہ کہیں نہ کہیں ڈسٹربڈ ہوتا ہے, اور اس طرح کے ڈس آرڈر ہمارے آرگینک ڈس آرڈرز کہلاتے ہیں. سیکنڈ کیٹیگری آف دس اسپیچ ڈس آرڈر آر ہیبیچول ڈس آرڈرز. کچھ ڈس آرڈر ہم اپنی عادت میں ڈیولپ کرتے ہیں, لائک اکثر بچے چھوٹے ہوتے ہوئے تتلا کر بات کرتے ہیں, اور وہ ان کے جو بڑے ہوتے ہیں وہ ان کو انجوائے کرتے ہیں, وہ خود بھی اس چیز کو انجوائے کرتے ہیں, اور وہ ان کی ہیبٹ بن جاتی ہے. اسی طرح وہ کچھ بچے ہوتے ہیں جو اٹک اٹک کر بات کرتے ہیں, اور اٹک اٹک کے بات کرنا ان کی عادت بن جاتا ہے, اور اس طرح کے جو ڈس آرڈرز ہوتے ہیں وہ ہیبیچول ڈس آرڈرز کہلاتے ہیں. تھرڈ کیٹیگری آف اسپیچ ڈس آرڈر از نیوروجینک ڈس آرڈر. یہ وہ ڈس آرڈرز ہوتے ہیں جس میں نیوروجینک ڈس فنکشننگ کی وجہ سے اکثر بچوں کی اسپیچ ڈسٹرب ہوتی ہے, جیسے کہ اپریکسیا آف اسپیچ اور ڈسارتھریا. اس میں ہمارے بچوں کی جو اسپیچ ہوتی ہے وہ بہت زیادہ ان اپروپریٹ ہوتی ہے, اور اس کی بہت بڑی ایگزامپلس ہمارے سی پی بچے ہوتے ہیں. سی پی بچوں میں نیوروجینک اسپیچ ڈس آرڈر ہوتا ہے. اس کے علاوہ اسٹروک پیشنٹس کے ساتھ بھی نیورل ایشوز ہو جاتے ہیں, اور ان کو نیورو مسکولر ڈسفنکشننگ کی وجہ سے نیوروجینک اسپیچ ڈس آرڈر ہو جاتا ہے. فورتھ کیٹیگری ہے پیلیٹل مس لرننگ یا ریزوننس ڈس آرڈر. اس میں ہم انکلوڈ کرتے ہیں ہائپرنیزلٹی کو اور ہائپر نیزلٹی کو. آپ کی وائس میں نیزلٹی کا ضرورت سے زیادہ ہو جانا ہائپر نیزلٹی ہوتا ہے, اور آپ کی وائس میں نیزلٹی کا ختم ہو جانا یا بالکل کم ہو جانا ہائپر نیزلٹی کہلاتا ہے. فار ایگزامپل اگر میں آپ سے یہ کہوں کہ بنانا, اور مجھے بنانا کہنا ہے اور میں بدادا کہوں, تو آپ میری اسپیچ کو نہیں سمجھیں. جسٹ بیکاز اگر میں آپ سے کہوں کہ آئی وانٹ بنانا, اور بنانا کی جگہ میں بدادا کہہ دیتی ہوں, تو اس میں آپ کو سمجھ میں نہیں آئے گا کہ میں کیا چاہ رہی ہوں, بیکاز ایک ریزوننس ساؤنڈ تھا جس کی ریزوننس ختم کر کے میں نے بدادا کہا اور ڈی سے سبسٹیٹیوٹ کیا, تو وہ ساؤنڈ اب آپ کے لیے ان انٹیلیجبل ساؤنڈ ہے, آپ کو نہیں سمجھ میں آ رہا. اور اس طرح میں نے جو ساؤنڈ پروڈیوس کیا دیٹ واز ہائپونیزل ساؤنڈ. تو میری آواز یا میری وائس میں ہائپونیزلٹی ہونے کی وجہ سے میری اسپیچ ان انٹیلیجبل ہو گئی, میری وائس ان انٹیلیجبل ہونے کی وجہ سے جو ڈس آرڈر آیا وہ اسپیچ ڈس آرڈر ہے. آج کے اس ٹاپک میں ہم نے اسپیچ ڈس آرڈر کو ڈسکس کیا, اور ہم نے صرف ڈس آرڈر کو ڈسکس کیا, کیونکہ اسپیچ ڈس آرڈر میں ڈسکس کیے جانے والے تمام ڈس آرڈر جس میں آرٹیکولیشن, فلوئنسی اینڈ وائس ڈس آرڈر ہیں, یہ کمپلیٹ مکمل ٹاپک ہیں خود میں, اور ان ٹاپکس کو مزید آنے والے دنوں میں ہم آپ سے ڈسکس کرنے والے ہیں, جس میں ہم ان کے سمٹمس, ان کے کازز, ان کی پراپر ڈائگنوسس اور ٹریٹمنٹ آپ سے ڈسکس کرنے والے ہیں. تو پلیز مزید انفارمیشن کے لیے ہم سے کنیکٹڈ رہیے, اور نالج کو شیئر کرنا آپ کی نالج میں اضافہ کرتا ہے, تو اپنی ویڈیو کو شیئر بھی ضرور کیجیے. تھینک یو سو مچ. اب تک کے لیے اتنا ہی. اللہ حافظ.